सुल्तान बादशाह बहुत बड़ो रईस राजा हो, लाख टका री पोशाक पेरतो और जिंदगी में कदी पैदल कोनी चाल्यो। महल में उतरता ही गाड़ी, गाड़ी उतरता ही महल, महल उतरता ही रथ, रथ उतरता ही पाछो महल। इतो रईस राजा हो, धरती माथे कदी पग कोनी धरियो, बहुत बड़ो रईस। खैर साहब, नींद लेतो जण बिछावणा कोनी बिछातो। अब जण मन में होचो कांई बिछातो। सुल्तान बादशाह नींद लेतो जणे चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली का फूल बिछातो। फूलां री सेज माथे नींद लेवणियो राजा। एक दिन हुक्म लगायो, मैं तो घूमने जाऊं, है मेरी सेज तैयार कर दीजियो, पाछो आता ही मैं पोढूंला। जणे दासी गई सेज बिछावणे राजा रे दरबार में ऊपर है झरोखा में। चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली का फूल बिछाया। हेर फूल भी केड़ा? फूल बिछाणे रो तरीको देखो, फूल एक भी उल्टो वे जावे तो हटावतो मारे चुभे। रईस हो, फूल भी पत्तियां सीधी वेणी, बहुत बड़ो रईस राजा, बलख बुखारा को। बा दासी जाय परी फूलूं फूल पत्तियां बिछाई, हेर पूरी सेज ने तैयार करी। बस 15-20 मिनट में राजा आता ही नींद ले। दासी मन में विचार कर्यो, इण सेज माथे राजा सोवे, राजा ने आराम कतो वे, बा अंदाज लगायो, अंदाज। आपां कोई 35 लाख री गाड़ी कनूं निकले तो देखां कोनी, ईरो एक्सीलेटर दबाओ तो कितनी दौड़े देखो। आपां ही अंदाज लगावां। बा भी अंदाज लगायो, इस सेज माथे राजा सोवे, राजा ने आराम कितो वेला, नी वे तो 15 एक मिनट आपां ही ताड़ो। आपां ने कोई कह दे, स्कॉर्पियो री चाबी दे दे, थोड़ो कार साफ कर दे। चाबी दिया पछे कार साफ करां, पहले सीट माथे बेवां? एक ना थोड़ो मनसूबो करां। थोड़ी और अनुमान देख जड़े होरंगी घेरी आके पाछो करां, क्यों चाबी अपणे कने है, बी दासी कने बा पूरी सेज ही। विचार करियो, 15 एक मिनट ताड़ो काढूं। अबे साहब, फूलां री सेज, चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली का फूल, अरे बा फूलां री खुशबू, जीवी बा जार हथाळी। देखी 15 एक मिनट तक ताड़ो काढ लूं, राजो तो हाल बारे गियोड़ो है, जिते थोड़ा पोढां। अबे साहब, बारे बोरी रे तापड़िया माथे हुतोड़ी दासी। खलासी ने ड्राइवर सीट माथे बियाणे कांई ढंग वे गाड़ी रो। हैं? दासी बोरी रे तापड़ माथे हूणाली सेज माथे हुती, ढेंकड़ी बोलगी। उठे नींद आयगी साहब, 15 मिनट हुती री। 15 मिनट में गहरी नींद में फूलां री सेज माथे सो री है दासी। अर ज्यूं बादशाह आयो, आगे दासी ने हुती ने देखी। आकड़ो उड़गो साहब, रातो लाल वेगो। अर खूंटी में संटर पड़ियो, घोड़ा ठोकण आळो ताजणो। ओ लांबो संडको लियो और ऊबे मोरां एक और दो और चार संडका दिया, चामड़ो ले लियो चरचरांगण ऊंचो और खून रा धारा पड़े, लोही पड़े शरीर माथूं। अर दासी ऊबी ऊबी हंसे। बादशाह कियो रे थारा भला वे थारा। एक ताजणो घोड़ा रा मोरा माथे पड़े, 40 किलोमीटर को एवरेज देवे। एक घोड़ा रे पड़गो वे तो बोरुंदा रा धर्म कांटा रा हमचार लावे। ईरे चार पड़िया, चामड़ो ऊंचो ले लियो, खून चवे, तो ही ऊबी ऊबी हंसे। बात कांई, इतो कांई मजो आयो इने। संटर ने रोक्यो, रोक के कह्यो, ए बांदी, दासी ने उर्दू में बांदी किया करे। बांदी, कारण बता, एक घोड़ा रे ताजणो पड़गो वे तो 40 किलोमीटर पाछो कोनी आवे। थारे चार पड़िया, चामड़ो ऊंचो ले लियो, तो ही तू ऊबी ऊबी हंसे। हंसने को कारण बता, कांई कारण हूं हंसी? दासी के बादशाह, मारे लागोड़ी माथे डिटॉल लगाई लेऊं, लूण तपाई लेऊं, मैदा लकड़ी लगाई लेऊं, पण कारण मती पूछ बादशाह, कारण पूछ्यो तो पिस्तावेला। मैं मारी मार सहन कर लेऊं, पाटा बांध लेऊं, कारण मती पूछ। बोले नहीं, कारण बता। अरे कारण मती पूछ बादशाह। बोले नहीं, कारण बता। दासी हाथ जोड़ कह्यो, बादशाह, 15 मिनट सेज माथे हुती जका रा कोरडा मिलिया। अब तेरा क्या होगा रे कातिया? थारो कांई ढंग वे, 55 साल वेगा अठे नींद लेता ने, 55 साल। थारे किता कोरडा पड़ी, मने हंसो मारो नी आवे, हंसो थारो आवे। थारो कांई ढंग वे, लूण भर दे खादड़ा में, ऊपरूं नींबू नेकी माथे। बादशाह ने विचार आयो, कुण नेकी? मैं तो तेरो बादशाह हूँ। दासी कह्यो, थारे माथे ही बादशाह, धणी रो धणी और है। एक एक पाई पाई रो थारे कनो हिसाब ले, मने हंसो मारो नी आवे, मने हंसो थारो आवे, थारो कांई ढंग वे, थारो सामड़ पाड़ ले, महीनो फेरू और कुपावरा खिलाण कर दे बीचों। ऊबे मोरा थारे उतलियां टेका दे। बादशाह कह्यो, अब जिंदगी में इस सेज माथे नी सोऊंला। दासी रा पग पकड़ लिया, दासी ने गुरु बणाई। देखो साहब, किया करे ना, उण दिन सासू बहू रे पगां लागी, यानी बादशाह दासी रा पग पकड़िया। तू आज के बाद म्हारी गुरु है, मने एड़ो मार्ग बता दियो। बो बादशाह साहब फूलां री सेज ने बिखेरी, रथ पालकियां ने हटाई और उलबाणा पगां घरूं निकळ चौक रे बीचे जाय पर हलकारां ने हेलो करियो के महल में भारी गूदड़ो होवे जको बारे लाओ। अब भारी गूदड़ो कत्ता किला को? 18 किला को। 18 किला री राली मंगाई, राली रे बीचे बागो करियो। आडी कांकड़, पाछो कोनी देखियो। तन भया कमजोर, रथियां पालकी बैठता जीं रे पैरां में पड़ गया छाला, लाख टका री पोशाक पैरता पड़े ओढ़िया गूदड़ भारा, तन भया कमजोर खाया ने ओदर भर के, अरे लगनी रा मार्ग और लगी चोट काळजे करके। शरीर पूरो निंगळ गो साहब, भर पेट भोजन कोनी करियो, फूलां री कांकड़ में गया, झाड़ फूस खाय खाय मेरो पेट भर लियो, लेकिन पाछा घरे कोनी आया। बाने केवे साहब कांटो लागणो। अब कांई कांटो लागे? अब तो घंटा 2 घंटा रो भक्ति रो कांटो लागे, पाछो घर दिखे। हाँ, आगे कोई गांव रे बारला पाड़े महाराज मोटी चौमासो करियो, गांव रा सब चौमासो सुणने वास्ते जावे। पांच हाते महाराज रे हाथे चेला, एक कोई नवो नवो गांव रो रोटेड़मल, एक नंबर रो टुकड़ेल। बे चेला ने हगळा ने चूरमा करता ने देखिया, ऊपरूं चरी ने घी ने देसी शक्कर देखी ने, वो चेलो के, "हे बाबूजी, थे चौमासो करो तो रोजीना ही चूरमा करावे थारे?" महाराज कियो, "म्हारो तो काम ही वही है। माथो मुंडावां मीठे माथा री खाज, यार चीकणा चीकणा चूरमा करावे, लोग केवे मने महाराज। म्हारो तो बिजनेस ही वही है, चूरमा करो। जरा म्हारी गाबड़ा पड़ी नीमड़ा रो बोटो वेचूं।" हाँ, जरा वो भाई के, "हे महाराज, ई वैकेंसी में म्हारी ज्वाइनिंग वे सके? ई कंपनी में मने ज्वाइन ले सको?" कियो, "हाँ।" "बाबूजी, मने थारी आ पार्टी पकड़नी है, मने चेलो बणनो है।" हात आठ चेला कियो, घरे पूछ्यो ना और। अब भाई दौड़ी दौड़ी घरे जान कियो है, वो घरां ने जान के बाई ने भाईसा ने लुगाई ने हगळा ने के, "हुणो।" बोले, "हाँ।" "मैं महाराज वेज्यो कांई?" बा लुगाई के रे टुकड़ेल, महाराज वेज्या रे तू म्हाने कुण पाळी? दुनिया भर री कुतर पड़ी है घर में, महाराज वेज्यो कांई? जाय परो संतां ने कियो, "बाबूजी, घर का छुट्टी तो कोनी देवे।" कियो, "घर का ने तू कियो कांई?" कियो, "मैं तो कियो महाराज वेज्यो कांई।" जण महाराज के एड़ो के थारो कोई बीएसएफ में सिलेक्शन वियो कांई? यूं थोड़ी घर का छुट्टी देवे, घरे जान आड़ा गोड़ा ही करे, ढोलो फोड़ो कर बे, काया वियोड़ा कई बळ जा जातो रे। अब साहब वो तो घरे गयो तो दिन का पाड़िया खोल दिया, गोनारा बकरिया चुंगा दिया, डालो ऊंचो करियो, मिनकिया जवणिया खाई गई रे, घरे रसोई में गंडकड़ा आटो खावे, बैठो बिगड़ा माथे बिगड़ो। घर का कियो रे तू चावे कांई है? वो के कीं नी चावूं, मैं महाराज बणूं। कियो रे बण दे नुकसान बीचे ठाकरो जातो रे अठूं। रोजीना गंडकड़ा ने आटो जिमावे, मर जा। जाय परो राम महाराज करिया, बाबूजी, आज छुट्टी मिल गई। कियो बस। अबे 5-7 दिन बैठो चूरमा कर कर न कई ठोक्या, अरे पांचों आंगलियां घी में, एन माथो चरी में, खूणिया ताई भर भर रो, चेरू में घी घी दिखे। भाई विचार करियो, यूं चूरमा कराए जणे पाछा गांव। जिते चौमासो पूरो वेगो। आ महाराज हगळा चेला ने टोळ परान लेगा रामद्वारो, रामद्वारो कांकड़ बीचे। अब नौ चेला, नौ 10वों नवो। चौमासा री टेम, अणनु गामे कटगी लाइटां, हेर साहब, 10-11 आदमी जीमे जण आटो ही ती 5-7 किला टेम रो चाहिजे। गामे चक्कियां में लाइटां नी, पीणा पीसे तो पीसे कुण? गामे फोन करी कियो चक्की सीताराम जी कियो बंद। कियो बाबूजी आटो कोनी, कियो चक्की में तो पिसाओ, कियो लाइटां कट्योड़ी, कियो जण लाइटां कट्योड़ी घट्टी कठे काम आई। महाराज रामद्वारा में फाटक रे बारला पाड़े घट्टी पड़ी साहब, ओ माथे ठोक्योड़ो गेंती वाळो मोटोड़ो हातो। बे नौ चेला कियो, आपां तो पीस पीस वियोड़ा 12 साल में गेल सफा, अर ओ नवो आयोड़ो, इन भाई करां कांई। ई नवोड़ा ने पकड़ कियो, अठे ही कियो कांई, कियो तू अठे के वास्ते आयो, कियो भक्ति करने, कियो भक्ति अठे थोड़ी वे, भक्ति तो फाटक लारे वे। फाटक लारला पाड़ लेगा ने बा घट्टी पड़ी ने ओ लंबो गेंती वाळो डंडो। कियो आ कांई, कियो अठूं तो भक्ति हरू वे, अठूं वे ने पछे रामद्वारा में बड़े। अब घट्टी कने बियाण परो ने 5 किला बाजरी घाली, पीपार में कियो थोड़ी मई मई बेऊं दो। अब बैठो मंडतो ब्याव और कांई बैठो यूं। आंटिया दे दे न राधा वेगी वेगी, 4 बजे री टेम हरजस गावे ने बैठो घट्टी फेरे। एन आटो मयो मटाक, एक जणो आयो चेक करियो, कियो हूँ, कियो ई चांके। एक जणो गियो 10 किला पीपो ऊंधा दियो, दूजोड़ो गियो 20 किला, यूं कर भाई ने खड़ दियो, महेंद्रा रो जनरेटर खड़े जो 24 घंटा। कोई कलेवारो ही नी पूछे ने कियो हूँ, मयो मटाक। 24 घंटा वेगा भाई, मुंडो पूंछ पूंछ आटो हूँ धोळो फट वेगो, जिते मंगल जी उड़नू निकलता कियो, गांव रो नवो संत वियोड़ो, हालचाल तो पूछां, सूट वियो कि नी वियो। मंगल जी राम राम महाराज, सतराम। फाटक रे महिला पाड़ा मुंडो काढ्यो न ओ धके गबरू राम। छो के बेटो आंटियो। अरे संतां, कीकर कांई भगती? ओ हाथो पकड़ियोड़ो हाथ में, कियो सरपंच, भगती तो बन्नाटे चढ़गी। घंटा 24 विया, हेलमेट तूटणी बाकी रीवी है। कियो भगती तो बन्नाटे चढ़गी, जोग चढ़वो चाले, एन घरे जान थोड़ा हमचार कर दीजे, 2 दिन और बाटा नाले। आटा रो पापो बैठो नी बंदो घरे। बापूड़ा, आ भगती हाथा रो ऐंठण वेगा, इता तो 99 ही कोनी वे है, पालो बाड़ी जो कोई कोनी वी है। भगती करणी बहुत दोरी है साहब। सुल्तान बादशाह भगती करी, आ धरती पर नाम अमर वेगो। और कीरे भगती रो कांटो लागो? हाँ भाई। कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, कागा चुण चुण खावजे मारे हाड ऊपरला मासा, पण दो नैणा मती खाजे मने राम मिलणा की। एक शेख फरीद नाम रो संत वियो, जिरी माँ आंखियों आंधी जलम हूँ। शेख फरीद एक दिन आपरी आंधी माँ ने जार कह्यो, ए माँ। बोले, हाँ बेटा। ए माँ, मने रामजी हूँ मिलणो, थोड़ो एड्रेस बताई दो। माँ कियो, गेलो वेगो कांई? बोले, नहीं, तत्काल एड्रेस बता, मने रामजी हूँ मिलणो। कियो, नेठा हूँ कर, बळबळती मत खा। दूजे दिन फेरूं गयो, तड़चा पटकी, माँ, मने रामजी रो एड्रेस बता, मने भगवान हूँ मिलणो। आपरी भाषा में बोलियो। 2 दिन, 3 दिन, 4 दिन डोकरी ने परेशान करी। अब टाबरियो आपां ने कई बार तळे ना, मेड़ते जाऊं, मेड़ते जाऊं, मेड़ते जाऊं, आपां कांई कां, बळी जा, जातो रे, पाछो मत आईजे। आईज केवां, आ थोड़ी कां परमानेंट मत आईजे। ये 2 घंटा नी आयो तो कितना टेलीफोन लगावां। पण वो गुस्सा में केवां, जा, जातो रे। वो जार माँ ने कह्यो, माँ, मने रामजी हूँ मिलणो। भगवान कठे रेवे, भगवान किण जगह मिले? हाची डोकरी ने तंग करी, जिण डोकरी कियो, भगवान रेवे ऊंडोड़ा बेरा में। शेख फरीदो कियो रे, माँ कदी औलाद झूठ नी बोल्या करे, माँ कदी औलाद ने गलत शिक्षा नी देवे साहब। माता कदी कुमाता कोनी वे, पिता कदी कुपिता कोनी वे, पण पूत हमेशा कपूत हो जाया करे। माँ कदी औलाद ने गलत शिक्षा, माँ थोड़ी केवे बेटा ने चोरी कर, कदी नी केवे। कोई माँ धरती पर नहीं है जी बेटा ने चोरी रो केवे। बा माँ कह्यो, बेटा, भगवान रेवे ऊंडोड़ा देड़ में। डोकरी देखियो, इण देड़ रो कहता जो डरतोड़ो देड़ नेड़ो ही जी। नी जावे, रामजी ने होळो, लगनी ने भूल जाई। आ झाटी है जकी छोड़ दे। वो दौड़ी दौड़ी जार देड़ में देखियो, ऊंडो देखियो देड़, पाछो गयो, माँ, एक तो देड़ में धमीड़ो बोलणो मिले, के होळो उतरू जण मिले। डोकरी विचार करियो, ठालो बोलो पड़ जाएलो कठे। डोकरी की डर घाल दो। ए बेटा, देड़ में ऊंधो लटके जणे भगवान बेगो घणो मिले, ऊंधो लटके जणे। कियो ने तो इरू लटकी जाए, अर ने ओ झाटी राखे, छोड़ दे झाटी। अबे साहब शेख फरीदो कियो, माँ कदी बेटा ने गलत शिक्षा नी देवे। दौड़ी दौड़ो गयो बाजार में, 20 फुट की लांबी हांकळ लायो, और घाल पग रे आंटी, एन ऊंडो देड़, देड़ के माथे रूंखड़ो, रूंखड़ा को डालो देड़ माथे गियोड़ो, बी डाला रे घाल परी आंटी, एक पग रे घाली आंटी, ऊंधो बेरा में। ऊंधो लटको राम राम करे बेरा रे मांयने। दोपहर तई राम राम करया। एक कागलो आयो बी शेख फरीदा रे टूंचा देवणी हरू करी। वो शेख फरीदो कागला ने केवे, सुण, काई करे? तू मने खावण ने आयो? वो कागला रो काम ही है। वो कागला ने केवे, शरीर पूरो खा जाई, दो आंखियां मत खाजे, तने मारी सोगन है, मने रामजी रा दर्शन करना है। शरीर खा सके, दो नैणा मत खाजे, मने राम मिलने की आशा है, मारी माँ की दर्शन दे भगवान। शाम री 3 एक बजी, यार एवाळ बणे एवड़ चरातो चरातो बेरा में राम राम करे। एवाळ कियो रे देड़ में तो कबूड़ा भी आवे, ओ सिमचड़ा वाला देड़ में राम राम कुण करे? मुंडो काढ़ देखियो, शेख फरीदो लटके। एवाळ कियो रे कोई लोन री किस्तां बाकी, अठे क्यूं मरियो रे ऊंधो? काई करे रे भाई? वो शेख फरीदो के जा जा, थारो काम कर, मैं भजन करूं। एवाळ के रे भजन करता ने मैं ही घणा देख्या, बाजा बजावे, ढोलका बजावे, झींझा बजावे, आ लटकण विधि आ। आ विधि कठूं लायो, आ ऊंधो लटकण वाली आ? वो शेख फरीदो के ज्यादा तो मने ठा कोनी, थने मिलणो वे तो अवरो, राम जी मिलण वाला है। एन टेम थोड़ी है अवरो। एवाळ मन में विचार करियो, जिंदगी पूरी बिताई दी, एवाड़ा ने मींगण बोर बोर, एन ओ सता एड्रेस बतावे, ओ केवे मिली, जणे गोना बकरियों क्यों बातड़ा करे, राम जी मिलो कोनी सीधा। ई बीचे बाबू ने पया देवा, सीधा मैनेजर आवे, मैनेजर सेटिंग करो कोनी। लड़ा ताड़ दिया, गांव दी के साहब उठूं, अब हांकळ कठूं लावे? एवाळ गियो कांकड़ में खींपड़ो, नोड़ियो। ओ 20 फुट रो नोड़ियो घाल परो ने बी डाला रे आंटी ने एवाळ शेख फरीदा रे जोड़े। अब साहब खींपड़ा री म्याद वे 4 घंटा। अब वो लटकतो गो, बे खींपड़ा री तणिया बोले तट, तट। एवाळ के डाकी थारा करने मरियो मैं। अब साहब हाइड्रो वे तो बारे काढे, वो बीर हामो देखे, वो बीर हामो देखे। छो थारी हांकळ तो टूटे कोनी, 20 मन मन मराई दे, मारो एवड़ खींपड़ो हूँ मर जाऊं। अबे वो कारी कारी आंख्यां काढे हामी ने मारिया कड़ा, बारे कुण काढे? ऊंधा लटक्योड़ा ने। अबे साहब खींपड़ा री बे इत्ती तणिया वे, उतावळ में खींपड़ो वो ढीलो ढीलो ही कतियो जो बे बिचूं तणिया बोले तड़ तड़, क्या बीरो जीव उचका मेले। मारिया कड़ा, एन ताळवा में पड़ी, ओ माथो, ओ बागो वे साहब, खोपरो मावे जेड़ो। केड़ी करी है? भगवान मन में विचार कर्यो, रे जीवड़ो, ई हांकळ के भरोसे कौळ लटकगो। हांकळ 20 बर तूटे कोनी, ईरो 1.5 घंटो ज बाकी रियो है। एन ओ ई दुष्टी रे कारण विश्वास में लटकगो है, एन काल अखबार में आई भगत ने सुसाइड कर लिया। भगवान विचार करियो, अब इने बचावणो बहुत जरूरी है। अब शेख फरीद तो राम राम करे, एवाळ ने राम राम हूजे। गांव जातोड़ा लड़ा दिखे, के तणिया दिखे, तड़ तड़ तूटे जकी। एवाड़े हूं छेती ने गरु छेती। आधो घंटो भगवान आया, विष्णु भगवान चार भुजानाथ बेरा रे देड़ माथे आई परान कियो रे भाई, ए भगत, बारे आव, दर्शन कर ले। एवाळ आंख्यां टिमकार पीण के, हां आपा। कियो जका खातर थूं लटक्यो जको हूं हीज हूं। थे फेरूं? कियो रे मैं भगवान हूं। एवाळ के मैं कोन जाणूं भगवान हो, मने ठा कोनी भगवान हो कुण हो। कियो जणे कीरे कहणो मानी तू भगवान हो? मारे जोड़े मारो पार्टनर लटके, ओ फरीदो कहतो वे तो मानूं। कियो जगा फरीदा ने। आ फरीदो राम राम, राम राम, राम राम, राम राम, आंख्यां मीचोड़ो ऊंधो तो करे, राम राम, राम राम, राम राम, क्या ठोकी खुणी री है, कांई राम राम, देख बारे भाई आयो। ऊंचा नी देखियो और शेख फरीदो ऊपर ने देख परो ने कियो, आप? अरे मैं विष्णु भगवान चार भुजानाथ, थाने दर्शन देवण वास्ते आयो। शेख फरीदो के मैं ही कोन मानूं। थारा भला वे, थूं ही कोन मानूं, थूं ही कोन मानूं, जणे अबे तीजा री जामनी। अबे कुण केवे जणे मान ले हो? शेख फरीदो के मारी माँ कहती वे तो मानूं। मारी माँ रे भगवान देखियोड़ा है, और मारी माँ कहती वे तो मान लेऊं थे भगवान हो। पहली तो माने बाहर काढो दोनां ने। शेख फरीदो बैठो डबल गेम खेलियो। शेख फरीदा ने ठा पड़ गई भगवान है, पण एने ले लो टोळन घरे, अपनी माँ आंधी है, चश्मा लगवाड़ दे। फोकट में हाल तो कैंप लागोड़ो है, ले लेस टेका दे दो। दोनां ने काढ़िया बेरों बारे, दोनां ने टोळ परान। शेख फरीदो भगवान ने लेगो आपरे घरे। अरे माँ, माँ, देख भगवान आया। डोकरी के दिन में छह बार आओ। अठे मिनकिया जावणिया खावे बैठा, दिन रा ही अंधारो है। क्यों जलम हूं आंधी हूं। आंधी रो नाम लियो और भगवान ने हंसो आयो। अरे शेख फरीदा, थारा भला वे, धाबळा बेळा फूंदा रंगावे। कियो बाबूजी, पछे थाने कांई लेस पड़ते रो, पण कैंप लगाणो पड़ी, एक चश्मो मारी मारी लगाओ। भगवान की कृपा हुई और डोकरी ने दोनों भगवान नेत्र दिया। बोलो भगत भगवान की। दोनों नेत्र दिया। डोकरी के बेटा एज, एज, एज भगवान, पग पकड़ ले। अरे बेटा छोड़ी मती, भगवान एज है, हेठा पकड़ ले। शेख फरीदो दौड़ी दौड़ी गयो तो एवाळा पग पकड़ लियो। एवाळ ऊबो ऊबो धूजे रे डाकी, मने क्यों मारे? पग पकड़ चार भुजा नाथ रा। हां, फरीदो कहे, नाथ, थारे बिना नाथ कठूं आतो? नाथ हांकळ के भरोसे कोनी आयो, नाथ आयो खींपड़ा रे भरोसे। थारो नोड़ियो देख नाथ आयो, नाथ लटका करे, 3 दिन विया हूं एकलो ताळवा में पाणी खींपरो। जण कह्यो गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागूं पाय, बलिहारी गुरुदेव ने मने गोविंद दियो। साहब, एड़ा मोटा भगत हा भगवान, जब एक भोळा रा भगवान दर्शन दे दिया, इने केवे साहब भक्ति। कि महात्मा कह्यो, भक्ति घणा हाका करणो को मिले ने। महात्मा समझावे कि भजन गावे जका दुख पावे, हुणे जका दोरा। भजन गावे जका दुख पावे, हुणे जका दोरा। कहे कबीर सुणो भाई साधो, हुता जका हाव होरा। सुबह पूछी जागण केड़ी, राते आनंद आएगा, कांई जागण कांई छावा आती, हा, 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 हा। वारे निंदाणो रा काळ में जलमियोड़ा छावा ही को देखी। हैं? छावा ही नहीं देखी, राते कांई घड़ी घड़ी छावा आती, कांई बगुलो कुचरता है रात। हैं? ओ हो हो हो। वाह भाई वाह, ये भक्ति है। हाँ। भक्ति भाव से नीपजी नहीं भक्ति रे वंश। हिरणाकुश रे घर में पेलाद जलमियो, उग्रसेन रे जलमगो कंस। आ भक्ति है साहब, ढाई अक्षर को नाम भक्ति को है। क्यों हरेक रे भक्ति नहीं जागे? क्यों संसार में कई तो लठधारी ने कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी री गति। आगे कोई रईस बाप रो बेटो घोड़ा माथे चढ़ परो 2 लाख रुपया ऊपरली जेब में गांधी जी घाल्योड़ा गुलाबी कलर, ऊपरली जेब में घोड़ा माथे चढ़्योड़ा। हाला हूं धके निकल्यो ने तिस लागी। अन नालियो तो कियो बाजार ही कोनी, पाणी कठूं पियां। रईस बाप रो बेटो, अब बाजार नी, कने घणे ही 2 लाख रुपया है, पण पाणी कोनी, नोटां ने कांई साबे कांई करे। थोड़ो धके गयो ने टांको निजर आयो। टांका माथे डोली पड़ी, डोली रे राड़ी बांध्योड़ी, वो घोड़ा घोड़ा माथे उतर परो डोली हींचण लागो और क्या विचार आयो? विचार करियो मन में, अरे मैं तो रईस बाप रो बेटो हूँ, रईसजादो, रईसजादो। मैं हाथा पाणी नी पीऊँ। अठे कोई मारग मारग आई, बी गाड़ी ने ढबाऊं, बीने उतारूं, बीने 2000 रुपया देऊं, बो पाणी हींची, हेर पछे मने पाणी। मैं तो रईसजादा हूँ। अब ने तो कोई आयो, ने कोई गियो, ने बैती रा मारे बैठो बैठो डोली हामो देखे, नाळे कोई आवे, पाणी पावे। जते साहब एक राजा री औलाद बणने घूमती घूमती घोड़ा माथे गई। राजा ने उर्दू में केवे नवाब, ए नवाब री औलाद ने केवे नवाबजादो, ए धके बैठो रईसजादो। नवाबजादो ही मरे तिस्या। बो गियो, नवाबजादो जाय पर रईसजादा ने के, ए, पाणी पा। वो रईसजादो के थूं? मैं नवाबजादा। बोले, मैं रईसजादा। मैं रईसजादा हूँ, थूं मने पाणी पा। बोले, मैं नवाबजादा हूँ, मेरा बाप की सील चलती है, 5 साल म्हारा बाप रो सिक्को है, मैं चाहूँ तो तने गाँव बारे करा सकूँ। और रईसजादो के, मैं चाहूँ तो थारा बाप ने अकुलड़ी हमेत खरीद सकूँ। थारूं बत्तो जादो हूँ, मैं रईसजादो हूँ। तू नवाबजादा, मैं रईसजादा, मरो दोनों तीरा, जादा हूँ जादा कड़ाई में मरी तीरा। आधो घंटो तो दोनों लाळा पड़े पड़े बैठा, पाणी नी पिए, ओ के थूं पा न ओ के थूं पा, बस सील आळो पावर बतावे। मरो तीरा। अणु देखे तो थोड़ी देर वी ने कोई घोना बकरिया चरावण आळो एवाळ, हाथ में तड़ी न दीवड़ी न बोतल लियोड़ी। बो जाय परो न बाल्टी हींची और एक बाल्टी बीरो काम है पी लियो। पाणी पी परो बो तड़ी लेन बहीर वियो जड़े बो नवाबजादो के, "ए, ओ बकरी मास्टर।" कियो, काई? कियो, एक बाल्टी हींच के और पाणी पिला मुझे, मुझे पाणी पिला, एक बाल्टी हींच। बो एवाळ के, थारे हाथां रे काई बूटाटी आळो वियोड़ो के? थारूं पाणी पीजे कोनी। कती देर विया ऊभा ने? कियो, पूण घंटो वियो। जण काई चतुरदास जी बेगा यूं हाथा पी ले किटले? अरे कियो, मैं नवाबजादा हूँ। कियो, नवाबजादा हूँ, थारे कने ऊभा, अरे काई रुणीचा री तकलीफ है काई? कियो, रईसजादा है। अच्छा, ए रिपिया आळी बाल्टी है। हो, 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 हो। ए रईसजादा, थे नवाबजादा। इरो मतलब थे कलडाउण में मरो। आ ईज बात है। थे रईसजादा, थे नवाबजादा। मारो ही नाम गमडाराम, कोनी पाऊं। कोनी पावेगा, कोनी पाऊं। बो डोली ली हाथ में एवाळ, ए डोली ने पिंदा रे राड़ो पलटियो, टांका में ऊंधी टेक दी। ऊंधी टेक छे छे घोना लेन बहीर वियो। बे दोनों जणा तीरा मरता के, "अरे रुक।" कियो, काई? तू है कुण, नाम तो बता थारो। बो पाछो आर कियो, तू नवाबजादा, तू रईसजादा, यार बंदा मता हरामजादा। थारा बाप रो नौकर हूँ, पाणी पाऊं थाने? मरो कड़ाई में तीरा। नरमाई रे कारणे धूळ आकाशा जाय, अर कड़ाई रे कारणे पत्थर भी ठोकरां। इर वास्ते आदमी ने जिंदगी में कभी कड़ाई मत करना। आज पैसा है, भगवान ने दिया है, तो चोखी जगह लगाओ साहब, जिंदगी में बहुत आनंद ही आनंद है। यार रिप्या रो कोई घमंड कर लियो, बारा धीरे धीरे, क्योंकि राजा रावण घमंड करियो, राजा रावण को कोई ब्लड प्रेशर कोनी वियोड़ो, राजा रावण कोई बीपी री तकलीफ कोनी। हाँ, नॉर्मल आदमी आपण जेड़ो राजा रावण, पण विद्वान घणो, बहुत बुद्धि ही राजा रावण कने। रावण जेड़ी बुद्धि तो धरती माथे। महादेव जी रो भगत हो रावण, महादेव जी रो भगत। बेमाता घट्टी फेरन आती, इंद्र भगवान पाणी भरन आता, नव घरे ढोलिया रे बंध्योड़ा रहता, पवन देवता झाड़ू पोछो करता, चांद सूरज रसोड़े तापता, चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज। कता चौकड़ी? 14 चौकड़ी। एक चौकड़ी में 43,00,460 बरस वे। जे रावण नी मरतो तो मोदी जी रो नंबर है। पण अनीति से जात है राज तेज वंश, तीनों ताळा हाथे दिया रावण केरू अनीति मार दियो। साहब, रावण कने राज घणो हो। रावण कियो कि मेरा भाई मेरे साथ में नहीं, इसलिए मैं मर रहा हूँ, और राम जी रे हाथे भाई है, इस वजह और लंका ने जीतन जा रियो है। रावण रे हाथे भाई कोनी हो। यार, जी रे हाथे भाई है, बीने कोई हरावणियो। ई धरती माथे जी रे हाथे भाई है ना, बीरी भुजा मजबूत है। ई बात है, भाइयों कदी मुंडो नी मोड़नो। बूढ़िया लोग किया करता, जीम लेणो मां रे हाथ रो वो भले जहर, बैठणो तो भायां रे बीचे वो भले बैर। अरे छिया तो मोका री वो न वो भले केर, जाणो तो 12 महीना रस्ते खाई लेणो 5 किलोमीटर को गोतो खाई लेणो, पण सजनो मार्ग बूढ़िया आळो इज काम में लेणो, 12 महीना आळो। कई शॉर्टकट बाईपास घणा लेवे। ई टेलर लार लार जाऊं दे। वो आंधा शीशी वियोड़ो लारूं घाले तो धके रेटर में निकले। सुबह कहे, "हो, ये तो कार में ना आया, अखबार में।" ऑन स्पॉट 14 हेल्ड अभी था। हाँ। बूढ़िया आळो मार्ग जको काम में लियो ना, बांरा मार्ग आज भी चोखा है। ए जगह बूढ़िया आळा मार्ग छोड़ दिया, बांरा मार्ग। क्यों, कलजुग है? ओ काई है? अबार काई चले? कलजुग। जण आपां गायां वास्ते ओळी उगा रिया। ई कलजुग रो मामलो है। कलजुग केड़ो? तीन बायां ही रेल में बैठी निचली सीट माथे बातां करे। तीन बायां, एक री उम्र 90 साल की, एक री उम्र 80 साल की, एक री उम्र 70 साल की। बे तीनूं बायां कहणी, बे तो डोकरियां ही। हाँ। बे तीनूं डोकरी आपस में बातां करे। ऊपरली स्लीपर सीट में 90 साल को डोकरो, डोकरा ने हरियाणा में किया करे डेण। अर बाड़मेर केवे टंटेर। हाँ। आपणा अठे केवे डोकरो। अब वो 90 साल को डोकरो खूणी दियोड़ो स्लीपर में हूतो ऊपरली में, सुणजो। बे तीनूं डोकरियां की बातां हुणे, नीचे स्लीपर में तीनूं बायां बैठी। बा 90 साल की डोकरी केवे, हुणो, किने बे दोनां ने, 70 आली ने, 80 आली ने। कलजुग री बात केवे के हुण, बोले, हाँ, मेरी उम्र 90 साल की है। बोले, जरे? मैं 90 साल की हूँ, एक मूंडा रे पाउडर रो डब्बो चोपड़ूं जण बण जूं 35 साल की। ओ कलजुग है, बा डोकरी केवे। बा 80 साल आली के, गेली वेगी, तू तो पाउडर चोपड़े, मैं बा फेयर एंड लवली आली ट्यूब चोपड़ूं जो बण जूं 25 साल की। बा 70 साल आली के, गेली वेगी, अठे पॉन्ड्स आवे लिपस्टिक बो चोपड़ूं जो मैं तो बण जूं 13 साल की। वो 90 साल को डोकरो के, एड़ी केड़ी टूपां है जो उम्र कम करे। हे भगवान, देख कलजुग आयो राम जी। वो बाबो वो कलजुग देखीज्यो कोनी, बाबो खूणी आलो हूतो जो गुड़गो। बाबो गुड़ियो डोकरियां रे खोळा में, डोकरियां केवे, बूढ़ा डेण टंटा, बिना शर्म रा बोदा जरबा। बाबो के, मैं कठे बोदो, मैं तो आज ही जलमियो हूँ। थारो मूंडो पड़ियो पीणा रो कट्टो वेज्यूं, मूंडा रे पाउडर चोपड़े, तने शर्म नी आवे? ओ कलजुग है। आजकल बनावटी चीजां बहुत ज्यादा चले मार्केट में। बनावटी चीज माथे चोखी ब्रांड लिख दो, बा बिकणी हरू हो जाए। हकीकत चीज है। बनावटी जकी हाथों बनावटी चीज है ना, बीरे माथे आप डुप्लीकेट सील लगार बेच दो, बा ओरिजिनल भाव बिकी। अर बूढ़िया री जकी चीज है, बा पड़ी है साहब। देखा देखी साजे जोग, छीजे काया बधे घणो रोग। जणा बूढ़िया केवे थोड़ो समय देखन चालो, बायरूं बातां वे, आ बूढ़िया वाली बात आज बूढ़िया वाली बातां मार्ग माथे आई है।